लाओ ने कुछ खाए ले रहे, स्कूल से आइनुआ जो भूखा ले, हालत खराब है। ऐसे करके आती है, हैं? कि कोई देखे नहीं मुहा। कुछ है? चुरमुट चुरमुट। चुरमुट। हाँ, फ्राई चूड़ा, चना, बादाम, बुंदिया, मखाना सब डाल के दिए। प्याज अच्छा लगो को जी? फैंटास्टिक, बहुत अच्छा। खाओ ने, एगो और चीज बना रही है, खेबो तब कबो। हाँ, खा खीरिया। हमक तो अच्छा रहा। और सब्जी उब्जी है? अब नहीं बनाएंगे। नहीं बनाएंगे, बिना सब्जी के नहीं खाएंगे। अपने बना लेंगे जाके भुंजिया। तो बनाइए। बना लो। इतना छोटा छोटा प्याज है ना, ये का घंटा लगते काटे। आलूआ करने रखा लेकिन ना, हमरा सब पूछबे नहीं है, अपने से हम करिए लेबै सब। तो ओकरो लगते कि देखी कर लेबै कि सोचो मर्दन मन से कुछ होबे न करते, जे करते जे जनिए। 3 आलू में बहुत होते, अपने भर तो होते, ओकरा तो खाए नहीं देबै यार। सही कर ली, हंसियो बरो है और गोसबो बरो है। नहीं बनेलके नहीं, आज हम बना लेबै लेकिन ओकरा खाए नहीं देबै। देख लो तू सब थिया चालू कर ली, नहीं तो जिरकवा गंजन नहीं करते, कहते बिना चालू अकेले काहे पकैलो है। तेला तेला होते देवलिया, अब होते, अब डाल लेते सब गैस। तैयार हो गए भुजिया। ओकरो गुमान आज टूटिए जीते। सोचो हम बना के देबै तबे खैते। बना लेलिए, अब तो खाए में मजा लगते। एकरा लगो कि हमरा बन भी नहीं आबो। खीर है इतना अच्छा, मिक्स खीर और मीठा खाली, इतना जब तक नहीं रहते। अब भुजिया फर्स्ट क्लास बनैलके तो खीर अच्छा है, एकदम फंटास्टिक हले, मिक्स खीर हले, स्वाद भी लाजवाब हले, लेकिन बढ़िया नहीं करबे मुँहा पर तो अब फूल जीते। तो अपने भुंजवा भुंजिया ले लिए, तो जहाँ पूछलके कैसन हलो तो शिकायते कर। खैलन चट चट के। क्या हमर भुंजीवा से अच्छा कहियो न ले खीरिया। और से अच्छा तो हम बना देती खीर, जितना अच्छा सुंदर भुंजिया हले, ओकर गोड़ धोइनमो न ले खीरिया।